नमस्कार दोस्तों, आज का वीडियो में हम देखेगा कैसे FRP बाईपास करेगा वाईफाई 2019। इसका पहले मेरा वीडियो चैनल सब्सक्राइब करो। इसमें मैंने बहुत FRP वीडियोस अपलोड किया। सबसे पहले वाईफाई को फॉरगॉट करो। अभी वाईफाई का पासवर्ड और एक बार डालो इधर। उसका बाद शो अटेंड्स ऑप्शन में क्लिक करके मैनुअल में क्लिक करो। इधर kadarvelleri.com टाइप करो। उसका नीचे प्रॉक्सी पोर्ट में 8080 एंटर करो। उसका बाद नेक्स्ट में क्लिक करो। इसमें ओके में प्रेस करें। और एक बार ट्राई करेगा। ओके प्रेस करें। ओके, अभी सक्सेस हो गया। इधर हो गया नो इंटरनेट एक्सेस। ये साइड में एक उल्टा आई है, उसमें क्लिक करो मोर इन्फॉर्मेशन के लिए। ओके, इसमें अनएबल टू फाइंड ए हॉटस्पॉट में क्लिक करें। लर्न मोर में क्लिक करें। नेक्स्ट बटन दबाओ। एग्री। इधर मैं थोड़ा फास्ट फॉरवर्ड किया, थोड़ा टाइम पकड़ेगा। इसमें क्लिक करें। थोड़ा डाका स्टार्ट में क्लिक करो। सेटिंग्स, गो बैक। अभी इधर सर्च करो, कोई भी सर्च करो। मैं इधर जी ऐसा टाइप करेगा, कोई भी सर्च कर सकता है आपको। इसका बाद में ईमेल में प्रेस ऑन होल्ड लॉन्ग टाइम प्रेस करें। ओके, उसका बाद जीमेल में लॉन्ग टाइम प्रेस करो। उसका बाद मोर सेटिंग्स, मैनेज अकाउंट। अभी मोबाइल का सेटिंग्स ओपन हो गया। अभी सिस्टम सेटिंग्स में चलो। ओके, अभी रीसेट। इसमें रीसेट ऑल सेटिंग्स, रीसेट ऑल सेटिंग्स। पहले ये रीसेट ऑल सेटिंग्स में करना चाहिए। इसका बाद ओके। അതിനെന്ത് ലാഭം തന്നെയാണ് അങ്ങനെ. കാരണം വെച്ചാൽ കട്ട് ചെയ്യുമ്പോഴാണ് അതിൻ്റെ അറിയാല്. കണക്ഷൻ എടുക്കുന്നതിന് കണക്ഷൻ ഇല്ലാത്ത മോഡത്തിന് വേറെ ഫീലൊന്നുമില്ല. നിങ്ങൾ പ്രീപെയ്ഡ് കണക്ഷൻ വരുന്നുണ്ട്. ഇതല്ലാതെ മാസം റീചാർജ് ചെയ്യുന്നത് അല്ല പ്രീപെയ്ഡിലാകുമ്പോൾ നമുക്ക് ആകെ 75 GB ഇവിടെ മാസം 23 റിയാൽ അടക്കം വേണം. മോഡത്തിന് വേറെ 25 റിയാൽ നമുക്ക് മോഡത്തിന് കൊടുക്കില്ല. അപ്പം എന്നാൽ 25 റിയാൽ ലാഭം. 25 റിയാൽ മാത്രമേ നമുക്ക് നഷ്ടപ്പെടുള്ളൂ. अभी गो बैक करो। ഒരുപാട് കുറയും. ഒരുപാട് പറഞ്ഞാൽ ഒരുപാട് फ़ोन एक बार रीस्टार्ट करना चाहिए। 250 GB വരെ കിട്ടുന്നത് 10 Mbps ആണ് സ്പീഡ്. അത് കഴിഞ്ഞാൽ വെക്കുക 500 MB, അതായത് 1/2 MB ഒന്ന് അറിയിക്കാൻ മാത്രമേ ഒരാൾക്ക് ആവശ്യത്തിന് വെക്കാം. ജസ്റ്റ് കഴിയും.
അൺലിമിറ്റഡ് ആയിട്ട് ടൊമാറ്റോ കിട്ടും. മറ്റേ ടൊമാറ്റോ എന്നോട് കിട്ടില്ല. അങ്ങനെ പക്ഷേ ഇവിടെ നല്ല പ്രശ്നം നല്ല കറിയിടാൻ ഓപ്ഷൻ. अभी मोबाइल ओपन हो गया, लेकिन और एक बार इसमें फैक्ट्री रिसेट करना का ज़रूरी है, इसलिए सेटिंग्स में जाके फैक्ट्री रिसेट ऑप्शन में फैक्ट्री रिसेट क्लिक करो। अभी आपका मोबाइल 100% ओपन आएगा, गारंटी है। कुछ डाउट है तो ये वीडियो का नीचे कमेंट करो, सब्सक्राइब करो। किसी का वीडियो चाहिए तो शेयर करो। താങ്ക് യു ഫോർ വാച്ചിങ്. GB കൂടുതലുണ്ട് കേട്ടോ, ചാർജ് കൂടുന്നുള്ളൂ. 450 GB ഉണ്ട്, 35 ആളോ. എത്ര ആളുടെ പോകണം? ഒരുപാട് ആളും. ഉപയോഗിച്ച് 10 3 മാസമായി, പിന്നെ തന്നെയുള്ളൂ. കാരണം 10 കിട്ടുമ്പോൾ ആളുകൾ ഇങ്ങനെ എടുക്കുള്ളൂ. ആര് പറഞ്ഞെങ്കിൽ നിങ്ങളെ പേരിലല്ല പിന്നെ വേറെ കൂടെ നീ കൂടെ ആവശ്യത്തില്ല, അവരുടെ കൂടെ ഇല്ല. മറ്റേ 5000 സിമ്മിൻ്റെ 2 സിമ്മിലാണ്. ഈ കംപ്ലൈൻ്റ് ഉള്ള സിമ്മിന് വിട്ടാൽ ഇല്ല, കംപ്ലൈൻറ്റ് ഇല്ലാത്ത വിട്ടാൽ പിന്നെ മോഡത്തിൻ്റെ കാര്യം പറഞ്ഞു. മോഡ് മേടിച്ചാൽ റീപേഡ് ഉണ്ട്, അതായത് എഗ്രിമെൻ്റ് ഉണ്ടാവില്ല. അത് പറഞ്ഞാൽ 2 വർഷത്തിൻ്റെ കട്ട് ചെയ്യണമെങ്കിൽ നിങ്ങൾ 50 ഫൈൻ അടക്കണം. മറ്റേ 25 റിയാൽ നിങ്ങൾ അത് നിങ്ങൾക്ക് നഷ്ടമാണ്. കാരണം എന്താ വെച്ചാൽ ഒന്ന് 25 റിയാൽ അഡ്വാൻസ് പേയ്മെൻറ്റ് വേണം. മറ്റേതിന്